नमस्ते प्रणाम। हम एक गांव के रहे वाला आदमी आप लोगों से निवेदन विनती करतानी कि हमारे देश से है कोरोना के भगावे के बा आ सब लोग के वैक्सीन लगवावे के बा। कैसे कितना लोग के ले लेलस जानावा हो जाके वैक्सीन लगवा लो। अरे कितना लोग के ले लेलस जानावा हो जाके वैक्सीन लगवाओ। देश से भगाओ लोग कोरोना हो जाके वैक्सीन लगवाओ। अपने लगवाओ दूसरों के लगवाओ। चाचा चाची भैया भाभी सबके बताओ। अपने लगवाओ दूसरों के लगवाओ। चाचा चाची भैया भाभी सबके बताओ। आफतों में जूझता जहनवा हो जाके वैक्सीन लगवाओ। आफतों में जूझता जहनवा हो जाके वैक्सीन लगवाओ। देश से भगाओ लोग कोरोना हो जाके वैक्सीन लगवाओ। जय हिंद।